या चप्पल तेरे मुंह में दे दूंगी, अगर तन्ने सच्चाई नहीं बताई तो। चप्पल तै किमे कोनी, आग की अंगारी लेके ना और ऊपर मिर्च गेर के ना नासां ला दे। ना माँ। किमे ओपरी सोपरी वाले कड़े आओगी बाहर ने। ना, मेरे के मैं जिस तरह तन्ने नासां में चढ़ा रखे, ले तेरे दूंगा उसने। के रिश्तेदार किसी बात करण लाग रहा है? अरे, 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 रिश्तेदार, मन्ने तो पिछाण्या कोनी, मैं तो किते वो बटेऊ, मैं किते बिहारी सै। रे मेरे साले बिहारियो, हैं? कढ़ी चावल बना दियो, हैं? रे मेरा जी सा करे है, थारे जमा लंगोटे के बीच गेर दूं, थारे दस्त लाग लाग के मर जाओ, तम कौन सा लैटरिन में तो ना लिकड़ो। बेरा ना कद पैंडा छूटैगा आड़े तै। आड़े न्यू कही थी, अक उठ चाल, मैं तन्ने राजा बना के रखूंगी। आड़े आंदे ही नौकर बना दिया, ठीक है। हाँ, ये रहा। हाँ। के बैंडण लाग रहा है? किमे ना जी, बस, वो थोड़े से और रह रहे हैं, मांज दूंगा इब मैं। इन थोड़े से रह रहे, मांज दूंगा। बर्तन धोवा के बर्तन खाज करे है, घर का और भी काम पड़ा है। स्टील के बर्तन कदे खाज होया करे है, ठीक सै। माणस के खोरदे खाज, भैंस के खोरदे खाज, गां के खोरदे खाज, तू भी एक ओ भेड़ है, ना साले। माँ ना जब करा काम है, तन्ने मेरा घर का ना तो पोछा झाड़ू होया, ना रोटी सब्जी होई, किस टाइम करेगा काम है? तो एक काम हो तो माणस सलटा भी दे। ये काम में 4-4 घंटे लगाओगा तो घर का तो हो लिया काम है। तेज ना बोल ना, मैं सारे काम कर दूंगा। जब माँ ने सुनगी ना तो इब बस सारा रामलीला शुरू हो जाएगी। माँ तै तो बतानी पड़ेगी, जब इतने इतने घंटे इन बर्तना में लगाओगा तो घर का और भी तो काम पड़ा है, नू तो पड़ ली पार। अरे माँ ने क्यों बुलावे है? अरे एक बात बता, तेरी माँ तो मेरी सासू है, तू मेरी लुगाई है, तू तो माड़ी बहुत मेर बरत ले, आधा काम बंटवा लिया कर। अच्छा, तीन चार बर्तना में जोर पड़ गया, और जब मैं थारे घर साबत दिन लागी रहा करती, जब मेरे किमे नहीं होया करता। फिर तू तो म्हारे घर की बहू थी, मैं थारे घर की बहू सूं, बटेऊ हूँ आड़े का। तो इब जो चार टूक खावा ना, उनका मोल चुकाना पड़ेगा। नू ना तू हराम का पड़कर तोड़ेगा टूक। काल सांझी भी रोटी कोन खाई ने, और सवेरे भी साग को दी। ये ढोबरे तेरे सर में देके मारूंगी। एक ले भांडे तो मांज दूंगा मैं। हाँ, हराम के रुपये ना लाग रहे, मेहनत के लाग रहे, जो तोड़न लाग रहे तू। फिर वो तेरे ताई ब्याह में दिए थे घर ते, वो उठा लिया। तो बर्तन तोड़ तोड़ के धोगा तू? तो मैं तोड़ू कड़े हूँ, ये टूटे कोनी, ये कौन से कांच के हैं, माटी के हैं, स्टील के हैं, बाजे तो गए। मैं न्यू कहूँ, स्याणा संभाल संभाल के बर्तन धो, अगर एक भी बर्तन खुरच लागी ना, तो तन्ने खुरच खुरच के बगाओगी मेरी माँ। आई समझ में? ना, कौन? देख, मुंह दिखा ही बताऊं। हाँ, मुंह दिखना चाहिए। जैसे शीशे चमक्या करे ना, नू इन बर्तन चमका। और फिर सुन, जब छात पर जाले भी लाग रहे हैं, जाले उतारने हैं। तेरे तै कहूँ हूँ, बोंदू राम है। इसको तोड़े के देखिए, थप्पड़ मार मार किसा कर दे, तो लकवा रहा है। लकवाया नहीं है, पर ल्या जरूर दूंगी, जै अगर तू नहीं सुधरया तो। सुधरण ना, मैं कौन सा गलत काम करूं? ठीक सै, सारे दिन तो थारा घर का धंधा फूकूं, फिर उन डांगरा ने संभाल के आऊं। और एक बात और बताऊं के, तू तेरी माँ ने कह के ना, वह एक दवाई मंगा दे, उस कारड़ का देश के चिचड़ हो रही सै। मैं तो पानी का डब्बा ले ले के तोड़ तोड़ के धाप लिया जाऊँ, सवेर तोड़ के आऊँ, सांझी फिर उतने लागे पाऊँ, सांझी तोड़ के आऊँ, सवेर फिर उतने लागे पाऊँ, वो कारड़ा मर जाएगा नहीं तो। हाँ। तो तन्ने हम क्या खातर ल्या रहे हैं? चिचड़े तोड़न ते ल्या रहे हैं। अरे चिचड़े, सुन मेरी बात, जब मैं उठे मार्केट में जाऊं, जितना रुपये कोन दो ने, और मार्केट में जाने कोड भर दो हो। तो करा के तू जा कने, अंडेरू, घुमवाऊं तने, जितना काम कहा जाए ना, उतना काम करया कर। तो मैं उतना ही तो करूँ हूँ, क्यों कोने करता? तू तो चिचड़ा ने गिणन लाग रहा है, वो कितने लाग रहे, कितने नहीं। हम तो रुपये की बचत करा हाँ। सुन मेरी बात है, जो यो कटड़ा है ना, जब मर गया वा डांक तारी धार ना देगी, कौन पहुंचावेगा? हाँ। कोई बात ना, हमारी सरदर्दी है, तू अपने काम तै काम रखे, जितना काम कहा जाए उतना करया कर। रहन दे, हाँ, थारी सरदर्दी मन्ने बेरा है, जब वो मर गया ना, तो वा तो मन्ने पहुंचानी पड़ेगी, हाँ। हैं? और के? कटड़ा इतना धो ले। कटड़ा जोड़ मन्ने राखोगे, हाँ। वो धो लूंगा मैं, तू एक काम कर, मैं काटना मांजूं, तू मेरे खातर थोड़ी चाय बना दे, जमा हार रहा हूँ। मैं बनाऊंगी चाय? तू अड़े किते का महाराजा आ रहा है के? यार, महाराजा की कौन सी बात है, फिर भी तेरी चूड़ियां रुखाली हूँ, तेरा लोग हूँ, अरे माड़ी बहुत इज्जत करे। जो लोग ना कमाया करे ना, ना तो चूड़ियां के लायक होया करे और ना मांग के और सुहाग के। वो तो घर में नौकर बना के रखने के लायक हुआ है, जिस तरह तू रख रखा है। अरे बर्तन धो के ना फटाफट भीतर आ जा, मेरे पैर भी दावणे हैं। हैं? तेरे क्या बिजली पड़ गई? हाँ रे, बेकार सै ये तो दोनों माँ बेटी रिया, देख ले क्यूकर। पर वा एक महारानी उठी कोनी है, छोटी ते उठेगी, वा तो बेगने काट देगी, उसके तो नखरे कोना आवड़े ने। फिर ठीक सै, सो कर्मा में लिखवा के ले रहा, भोग भोगने हैं। धो ले। ना, यो पड़ गया था यो कोप। कित मर गया? डट जा, डट जा, आ गया। मांजा है सारे कासण। मांजा? हाँ। सर की नस पाड़ दी श्याणा तन्ने कह दिन का नी। बस एक बार और कह दे नै अक श्याणा, बस मेरे तो आज के काम के पूरे हो जाएंगे। ये मेरे ना इतना पाणी ना मारया कर। तू के सोचे मैं तेरी बातां में भोळिया में आ जाऊं के? मैं जी कोड बर समरसीबल चलाऊं हूँ, तम तो ही धक्का करी राखो हो। अरे ल्याओ थारे पां दाब दूं, फिर इन दाऊं कर ल्यो। तलव्या पर दाबणे हैं। तलव्या पर थे? उसने नहीं। तो? दूसरे ने। इसने? हाँ। जान कोनी के हाथां में? ऊं तो तू डेढ़ सेर नाज फूक जा, अर तेरे हाथां में जान नी। आंगा लगा हाथां में। जान की के बात करो जी, सवेरे उठते धंधे कै लगाओ हो, सांझ हो जा है, अर फिर सांझी वह पत्थर के ऊपर रगड़ी चटणी अर सूखी रोटी, धारां की घूंट भी कोनी देंदे तम। अच्छा, एक बात बता। हाँ। थारे घरां तो सूखी रोटी खाया करता, पाणी गैल घूंट लिया करता। आड़े बढ़िया तन्ने दाल रोटी मिल रही है, चुपड़ी चुपड़ाई रोटी, भाती कोन्या के तन्ने? इब काम तो करणा पड़ेगा। किसी चुपड़ी चुपड़ाई रोटी है, क्यों झूठ बोलो हो? ठीक सै, वो घी आली पीपी ताला मार के ऊपर धर राखी है, खोल ले कोनी, मन्ने तो न्यू कोनी बेरा तम कुइयां खाओ। सांझ नै घी नी तारते, रोटी चोपड़ती है ना, बकवास कर रहा है, झूठ बोलण लाग रहा है। अम्बे रहण दे, तेरी माँ ने थारा दोनों बाहणां चूरमा करया था, मेरे खातर तो वो ही बस। तो मतलब जब थोड़ा बचा हो तो तेरे ते दिया था हमने। अम्बे वो जूठा छोड़या था, वो तानिया ना इतना था वो। प्यार सै उसमें, जूठा छोड़या था। यो क्या मैं प्यार ना, ठीक सै, हाँ, जई साहब। तो फिर तन्ने और चाहिए के? सर पे बैठण नै सो रहा है, सूधे जूतिया तू। मैं फिर मारूं क्यां था तो? तो तेरे समझ में तो ना आती। मैंने, ठीक सै। के गोबर का है, के आग कह रहा तू? देख कूणे में कपड़े पड़े, पीछे देखिए, गोबर मल। देख। फिर ये सूर, तेरे तै के कही थी मन्ने? मन्ने तेरे धो दो। ना, रात नै मन्ने के कही थी, कपड़े धो के सोइए। तो ये तानिया के पड़े हैं, ठीक वो मेरे कपड़े हैं। इब तू कपड़े नै भूल गया, लुगाई भी बदल लिए। हाँ, यो सूट रह गया तेरा। कोई नहीं, धो दूंगा यो। किसका है यो सूट? तेरा है। एक बात बताऊं? ये चूड़ी पहर ले हाथां में, इब इन्हें के लायक रह रहा तू। किसी बावली बात करण लाग रही है? चूड़ी तो लुगाई के हाथां में अच्छी लग रही है, मैं तेरा लोग सूं। ना, आदमी के हाथां में लगे अच्छी। पर एक बात सुण ले, लोग तो तू मेरा उड़ै है, पर आड़ै मैं तेरा लोग हूँ। आई समझ में? दर्द हो हाथ में, छोड़ दे, काम कौन करेगा फिर थारा? दर्द हो है? कति लुगाई ही रला हाथ हो रहे तेरे तो, हैं? हाँ, थारे भांडे मांज मांज के देखिए। अर पहले तो जमा माणसां बरगे हाथ थे। ये तो जे आज पाछे मेरे तै जबान लड़ाई ना फालतू, तो भी तेरा हाथ में छोड़या है, फिर तेरी कमर पे लीर गेरूंगी। ना जी, मैं एक बात कहूँ तेरे तै। हाँ। ठीक, मैं दो चार दिन म्हारे घर नै जा आऊँ, हैं? आ, पैर आ, थोड़ा मुंह तै बात कर। तो मुंह तै कहूँ जी, मैं न्यू कहूँ म्हारे घर नै जा आऊँ दो तीन दिन में। के करा जा? आ जाऊंगा मैं। फिर तेरे बिना मेरा जी ना लागे। रहण दे ना, जी ना लगे। किसी बात कर रही है तू? हाँ, वो तो पीड़ी राखो हो धंधा में। हाँ, और? तू तो बाबू बेफालतू बुरा मान गया, मेरी जान, सोना। अगर तू ना होगा तो फिर घर का काम कौन करेगा? तेरा बाप आओगा के? अक तेरी माँ करके जागी? मैं तन्ने ल्या ही न्यू रही हूँ, ताकि मेरी माँ परेशान ना हो, आराम तै बैठ के मैं काचे काटूं, जिंदगी की मौज लूं, बाहर नौकरी करके आऊं, अर शाम नै पाछे मन्ने खाणा बणा बणा मिले, वो भी तेरे हाथ का। खाणा तो बण्या बणाया मिल जाएगा। तू एक बार बाजार में जा तो मेरा एक काम कर देगी? के? ठीक है, मेरी एक पजामी ल्या दिए, एक टी शर्ट ल्या दिए, हैं? अर दो आए थे पिछले हफ्ते तेरे तै, दो टी शर्ट और लोवर। वह तो मांगणिये आए थे, उन ताईं दे दिए मन्ने। क्यों दिए तन्ने? घणा टाटा बिरला है के तू? टाटा बिरला की बात कोनी। तो फिर तन्ने मेरे तै पूछ देती है ना। मैं तो तेरे तै के पूछणा था, ल्याए तो। सारे काम उल्टे करे जितने करे। ल्याए तो मेरे थे, मन्ने दे दिए, फिर और ल्या दियो, थारे क्यां की कमी है, हैं? क्यों खाण लाग रहे मेरे रुपयां की? थारे तो घणे रुपये पड़े हैं। मेहनत के कमाऊं, हराम के ना आते, खून पसीना एक करके नै। खड़ी रहूं दो टांगां पे, पैरां में खून उतरया है। सब ये दो टांगां पे खड़े रहे हैं, तू न्यारी खड़ी रह कोई। मेरा मतलब मैं मेहनत करूं हूँ। खड़ा हो ले जा, इन कपड़े ठा ले जा, धो के प्रेस कर दिए, अलमारी में टेक दी मेरी में। खड़े हो ले नै, मेहंदी लाग रही हाथां में। ये ठा तो ल्यूं, डट जा, ये कितने पड़े हैं, ठीक है। तेरे ना शरीर में स्पीड नहीं काम करण की, हरामी एक तेरा म्याल कसी। देखिए, यो तो मैल का कोनी, यो के है यो? चुन्नी है या, ड्राई क्लीन गेर के आऊंगी या तो मैं। के, किसी ड्राई क्लीन में? तू जा, चला जा, मेरा दिमाग ना खराब करे। ठीक सै, चले जाऊंगा। तू के देख के राजी है? जा, उठ, जा। मैं एक बार फिर बता दूं, तेरा लोग हूँ, मान जा। हाँ। तू जा न जा, तेरे जैसे लोग 36 देखे मैंने। अरे पिट के जा रही बे। बेकार। ले बेटी, ठीक हो गया ब्याह, सुथरा निमट गया है। सुथरा तो निमट गया। हाँ। आई माँ, एक बात बता। के, थक गई? देख, मैं तो। थक तो गई कोई ना। हाँ। किमे कोनी कहवे। न्यू कहूँ थी, कितने बढ़िया सूट दे थी, तन्ने लिए क्यों कोनी? हाँ, सूटां घाटा सै अपने, अच्छी बात करे सै। और रही दूसरी बात, ये उन तो आगे कर दी यार, मैं न्यू कह दूं ल्या दे दे, तो के सोचा हर मन में, जान की ये भी डिगरी सै, और बुढ़ी सारी हो रही सै। हाँ, तो फिर तेरा छोरी कोन्या? फिर छोरी सै तो अपने के घाटा बेटी, क्या है का? ए माँ, बढ़िया बढ़िया मैं सिमा दूंगी। वो लीले रंग का सूट था ना, मेरा घणा पसंद आ रहा था वो। मेरी सुन, उसके छोरियां का घर सै, समझ गई ने? अर इब न्यू ला लेते, तो हम तो दो ही सो। मुंह मत काढ़ो, वा चीज तमने मैं दूं सूं बेटी। क्यों खामखा न्यू करया बिना काम का? ईब तो कहूँ सै, अर पाछे ये उस बल गीत गाए देंगी। मैं जाए तो ये बाजी बूजी। अर एक बात और मैं कहूँ, छोड़ के आई सूं। अड़गी तो मैं भी कोन रही। मैंने भी तो या बात कही सै, हाँ भाई, ये जब जिता मैं छोड़ रही हूँ। आवत गाय चलो माँ। या तो ठीक सै ने? हाँ, दे देगा। या गाल भी कति भीड़ी कर राखी है ना बुढ़िया ने। कति लेर जबे, लेर जबे, कहते डॉक्टर देखिए क्यूकर फोड़ के गेर राखी। तो या अपने के दिक्कत है, दुनिया गांठ लागे सै, अपने बारणा के सै कोनी सै खराब। ठीक सै ने? हाय माँ। हाँ। बाहर नहीं आ गई हुई कि मैं नाली का बहुत बुंदा हाल मचा रखा है। ये उसका मन की मौज हो रही है, 2-3 दिन हो गया अपन गैया ने, उसने न्यू बेरा है ना, कोई कहनी है सुननी है कोनी। हाँ। और तेरे के दिक्कत है, झाड़ू लाओ तो लाओ, ना लाओ, सुत्या पाओ और खा के रोट बन बेरा मस्त रहेगा वो इतने। सूर सै। देखड़ा कोनी किमी। ये तो ठीक साड़ा की पड़ गया। पड़ गया, पड़ गया के बाहर होया पाओगा। इसने न्यू को शूटिंग रही ना हाथ घाल के लिया कर। एक बात कर, जमदी चाकी कह दिए और मैं सो जाएंगी। सो जाएगी नहीं। पाँ दाब। पहले तो चाय बना के लेकर। हाँ। पाँ दाब। हाँ। हाँ। ठीक है, चल। हाँ जा। ठीक सै। खेंच के लिए जांदी जांदी। खेंच के लेना पड़ेगा, न्यू बात तो कोन बने। आई माँ। ए माँ, यो के सै? के है? सांग काट रख्या सै। तन्ने बताऊं कोन थी? मेरे घर तै लकड़ दी, आ इसके खुले पर्दे हो जाए हैं। ना तो झाड़ू पोछा हो रहा माँ। अर वा क्या तो डूब गई गुंजन है। वो क्या आग लग रही है? पर वा कौन लिया रुआ? तो भिंड पर का सराला केरा कड़ा पड़या है। आजा, देखांगे। बुलाओ उसने और गिद्दे ही तोड़ांगे आज। पाछे पकड़ाऊंगा उसने तो। हाँ, पहले मैं पी लूं। हाँ, माँ। पी वो। चाय पीवे। काट के ले आए। बाहर ना ही एक बे। किसने कही थी चाय बनाने की? हैं? माँ, गुंजन ने कही थी। गुंजन ने? हाँ। अच्छा, गुंजन ने इतने बड़े हो गए के? ओहो। मैंने तो पत्ती के राखी सै। माँ, कति धोली। इसके गोली मारूं, गोली मारूं। ना, ना, मेरी बात सुने, 2 दिन में यो ही काम करया होगा तने। ये जरस भरण का ही, ये पाटड़ दौरे सांडा ही डाल। ना माँ जी, ये वो लत्ते धो के आया था और फिर वो ठंडा पानी था, मैं कहते ठंड लग जाना, थोड़ी चाय बना के पी ली मैंने अदरक वाली। ओहो माँ, अदरक का आग लगावे सै। अरे बंदर ने अदरक का स्वाद का बेरा के, अरे तने के बेरा बाटे अदरक में चा स्वाद हो है? थारे घरां देखी थी कदे? ना, वो गुंजन ने बताई थी। गुंजन ने? हाँ। या गुंजन भी ढूंढ के आग लगाण नोरी सै। इसे मैं मिल रही है या भी? कित सै वा? सै कड़े वा? भीतर बेड पे लोट रही है वा। हाँ। और उस खातर भी बनाऊं, थारे खातर भी बना दूं चाय। म्हारी खातर तो बनानी ही बनानी सै। गला पा भी दाबने हैं। हाँ। दही टूट गई म्हारी बड़े ब्याह में। ये मैं दाबे थे इसके पाए, थारे सांझे दाब दूंगा। दिखस के? यो रब देखागा माँ। तो सांझ ने दाब देगा। चा तू ईब गिटे, पा सांझ ने दाब देगा। तो सांझ ने पीवार चा मारा ए माँ। बाकी के तू भी? क्यों अड़क पड़न लग रही है बेफालतू? देख से तू। चा पीवे सही हो। अरे ना जा। ले माँ, तू ना जाएगी दे। तू ले। लोग मेरा है, थारा कोनी। हाँ, लोग और तेरा तू मैं चलाऊंगी, तम नहीं। हाँ, ठीक, चला तू। चला दे। के काम की थी तेरे? वो धोया है जी वो कपड़े सारे। चाय बना ली? वो ये था, थोड़ी बनी, बेरा कोनी। मैंने थोड़ा पानी चढ़ाया, थोड़ा दूध गिरा, एक कॉपी बनी। चल। और वो मैंने पी ली। जा, कमरे में बैठ, आऊं। के करवाओ ये तो है, कि काम तो कर दे इसने। कमरे में बैठ, अगर के बता इसके कैसे हो रहे गुंदगी इसके कमरे में? माँ, थोड़ा सा काम हो रहा है, बस ये पोछा मैंने के के इधर ते है? हाँ। चालूं, कमरे में चालूं मैं। जा कमरे में। ठीक सै। हाय, क्यां तै सर पर बिठावै है इसने? नीकड़ू दूध की यात्रा कर दी, तन्ने बेरा है कोनी। क्यां की चाबी आंगे इब? और बैठी सै बोल बाली, न्यू कह सै इसने को ना किमी, क्या करेगी इसका तू? बेबे, तू इसने इतना सिर पे ना चढ़ावे, ठीक सै ने? अच्छे काम कोनी इसके ये। बेबे, आदमी की मोटी बुद्धि हो है। इसने प्यार तै पपोड़ पपोड़ का काम कराओ। अरे इसने तू पोरी तारोगे ना भीतरले में, तो काम कोनी हो इसतै। तू इसने चाहे बसोला लेके छोड़ ले, जे इसका दिमाग बदल जाए तो माड़े बैठी जो। बेबे, तू इसने इतना सिर पे ना चढ़ावे, घर का कति नाश मार राख्या है इसने। ए, तू मन्ने मतना सिखाओ के करणा के नहीं। माँ, तन्ने बेरा तो है, आदमी की मोटी बुद्धि हो है। इसने प्यार तै भोळो भोळो के पपोड़ पपोड़ का काम करा। न्यू सीधा इसके सर पर चढ़ जाओगे, सीधा बाल्टी ठा के नै तो हो लिया काम। हाय गुंजन, किसी बात करे है तू? यो तो जाणे 6 महीने का बालक सै, इन्हें पपोड़ पपोड़ के सुआ दूं न्यू आके ने। मैंने कुछ तने राखी क्यां करती, मैं न्यू ही राखी होगी, मेरा सहारा हो जा। मेरी छाती में राधे गेर लेगा यो। कौन सी राध गेर दी माँ? हाँ। तेरे मारी मैं आड़ै आ रही हूँ। आ रही है। सब दिन धंधा फूक के जा हाँ। हाँ। इससे भी काम करवाए जो मैं नौकरी करे जाऊँ। हाय। किमे गलत कर दिया? किमे ठाया तो कोनी तेरे घर का? मेरी सुन, हाय, तू तो मन्ने बोलण लगी। तू तो चोखी बानी लाओगी बेबे मेरे। हाय, 2 दिन इसने छोड़ी के, या तो इसे की बन गई। बनी। हैं? और बनी ना माँ, नौकरी आली बन रही सै इब या। नौकरी आली तो ठीक सै, नौकरी भी तो आप ही ने लाई होगी यार, अक आपे लाग गया, पीसे दिए होंगे, खर्चा ये खूब दिए ने। माँ, वा बात कोनी। फिर? यो भी इंसान है, मैं भी ताड़ूंगी, तुम भी ताड़ोगे, तो फिर ये घर छोड़ के नहीं भाग जाएगा? हाय, इंसान ने यो सै, हम तो डांगर पशु सां फिर तो ठीक। तू तो गलत लेके जा मेरी बात का मतलब। तो? कित बात थी और कित पहुंची जाके नै। अमरीका ना बड़े, हरियाणा में रह ले। हरियाणा कड़े सै अर पंजाब कड़े, मन्ने तो बेरा है कोनी। माँ, तन्ने समझाना मुश्किल है। मैं तो समझा सकती। हाय, तू भी भाज गई तो मेरा कुण सा है? बटेऊ तो आगे करके भजा दिया, इब तू भी चाल पड़ी। बेटी, शांति तै बतला। अर मन्ने न्यू बता, माँ, या बात न्यू आ करे। तू तो उड़ै पढ़े सै ना, उड़ै अफसरां में बात करे, वाई मैं इधर करण लगी। मन्ने कक्के ताई का बेरा कोनी, के बोले सै तू? क्यों न्यू ही कह दे भाई माँ, आराम तै, भाई सुख शांति तै, ये समझूंगी मैं तो। न्यू बता भाई। माँ। हाँ। आखिरकार पति है मेरा, इतना अत्याचार तो मत ना करे, थोड़ा प्यार तै। अच्छा, या बात सै तो। ठीक सै बेटा, आगे कोनी सेधूं, अर सेधूंगी ने तो प्यार तै सेधूंगी। ठीक सै ने? ठीक सै माँ। अच्छा। चाय लियाऊं मैं थारे ताईं? लिया। अच्छा। न्यू कह थी, घर ना राज करिए। हाँ, आड़े गोबर ताईं पाथणा पड़ रहा सै, कड़े हारा लगाणा पड़ रहा सै, कड़े किमे करणा पड़ रहा सै। मैं तो न्यू कहूँ इनका नाश जागा। हाँ, बटेऊ कन इतना काम करवावे ने, बस इनका तो मैं न्यू कहूँ, बस मिट जा। हाँ। देखिए। ये वो तो नहीं है जो मैं सोचूं हूँ। तू सोचे हो के सै, तू वो ही सै यो। गुंजन आला बटेऊ बरगा लागे सै, वो ही है। हाँ, वो ही सै। इसकी देखे खराब माटी हो रही है बिना काम की। अरे, साला ने धक्के तै फोड़ राख्या सै। कई कई आदमी ऐसा हो जाए जो अपनी जिंदगी अपने हाथ ही खराब कर ली। कर ली। बता, इसका क्या ही कमी सै, सबकी में होंदी, होंदी। होंदी, होंदी, क्यों अपने घरे क्यों रहा ने? आड़े बेरा ना, आड़े तो मैं तो न्यू कहूँ सूं, इसकी जेल ते भी बेरा ना माटी हो रही सै। तीनों माँ बेटी ऐश करे हैं। हाँ। अर इसने ते गोबर गिरवावे, बर्तन मंजवावे, सारा काम यो करे। सारा धंधा उनका कपड़ा ताईं धोवे सै। चल, तू चल, मैं आऊँ सूं एक बार। का हो बिहारी, ठीक बा? के रिश्तेदार, किसी बात करण लाग रहा है? अरे, अरे, अरे। हाँ। रिश्तेदार, मन्ने तो पिछाणा कोनी, मैं तो किते वो बटेऊ, मैं किते बिहारी सै। जा ना मेरे साले, तू भी जी से ले रहा है, मन्ने बेरा है। अरे तो मन्ने के बेरा, बटेऊ यो गोसा ढोण लाग रहा है। ठीक है, टाइम की जा हो रही है, क्यां नै म्हारा घर में रोला मचदा, अर क्यां नै म्हारा धरया जांदा, हैं? अर थारी भी जमा ए शर्म उतर ली। बटेऊ ने तो बिहारी बोलो, है थारा नाश जागा। हाँ, सालेओ। एक बात सै, आदमी की शक्ल तो भूंडी हो जा, घर में भी जगह सामड़ जाके देश का हूँ सै रोला, पर साला घर ही न्यारा हो जा उड़ै। ठीक सै, या थारी बेबे ने लटका राख्या है, नहीं तो मैं आड़े क्यों मरूँ था। ठीक है, मैं तो नहीं, मेरी तो जमा जेल हो रही है आड़े। न्यू कहा करे, आके जेल में बनी बनाई रोटी तो मिल जा, अरे भाई बनाई खानी पड़े सै। अर तू आंदा है कोनी, ठीक, 2 मिनट बैठ के बतला ले, दुख सुख ने रो लिया, फिर तू असली हो रहा है जमा। हाँ, वो कहा कि के करूँ रिश्तेदार, इन्हें वो जाए न मिलता ही जांदी, उसका तने बेरा है सै। तेरी ताई ने गोली क्यों ल्याके दे दे ना, ल्या मैं घोल के दे दूंगा, सारा टंटा मिटेगा। मैं क्यों ल्याके दे दूं, मैं क्यों पाप कमाऊं, तू दे दे, तने सेध री सै। मेरी तो सासू माँ है, के करूँ? अच्छा। तेरी सासू माँ से म्हारी ताई माँ कोनी। समझा कोनी, थारे तो एक पाप लागेगा और मेरे दो पाप लागेंगे, तो हमें काट दो बीमारी। अच्छा। और? फिर म्हारा क्या होगा? के रिश्तेदार किसी बात ना लेके बैठ गया, मैं तो न्यू कहूँ दो घड़ी आ जाया कर, होक्का हाक्का भर लूँ, मन्ने माड़ा अवकाश सा मिल जाएगा ना, मन्ने बुला लिया करो घर ने, उठाए 2 घंटे सो लिया करूँगा थारे कानी है। ठीक सै रिश्तेदार, कोई टाइम लागेगा ना तो बुलाऊंगा। मन्ने एक बात सै, तैं तो 5 साल तै जाण लाग्या सै, मैं टाबरपण तै जाणू सूं, मेरी ताई सै, गेल आ लेगी वा। के बताऊं रिश्तेदार, बस सै तेरी ताई सी, पाँ दाबूंगा ना, जिद इसे ठाडे ठाडे दाबूंगा, फिर भी न्यू कहा, तेरा हाथ में जी कोनी के, न्यू कोनी। मेरा तो कई बार ऐसा जी कर रहा है, तोड़ के पाँ दे दी हाथ में। हाथ में कर दे, एक बात समझ कोनी आ रही। तेरे इन हाथां में पा जा। मुँह हो रहे हैं, ठीक है, मुसल बरगे पिंडे। हाँ, मैं तो न्यू कहूँ, मेरा सुसरा मेरे पास इसने मेरे हिसाब से चरिया ही चरिया है, कमाया कोनी। अच्छा। हाँ। मन्ने भी सा ए लागे, मेरे ख्याल में ताऊ की रांदेण काटी लागे। ओ मेरे साले, तू न्यू कर क्यों बात में लगा रहा है? चाल आगे ना, मन्ने बेरा है, क्यों मेरी देह का आड़े सणसा तरवा है, मन्ने पाट लिया बेरा, हाँ, तम मैं लाऊं, यो सारा बगड़ ने इस बटे के स्वाद ले रहा से। हाँ, ल्यो, ल्यो। मेरी बात सुन, न्यू कहा करे, छोरी ब्याही जाने सांसरे, जिद वा काम करया करे उड़े, और आड़े तू ब्याह रखे से, साला काम करे, ठीक से? चल। भाभी, भाभी। प्रीतम। दिन में सोवे है? दिन में लाग गया, खा के रोटी लेट गई थी। अच्छा। और गैल आवा है और स्याला मन तो। रोटी कम खा रहे? कम ने तो पेट में घाली है और तो किम कड़िया तो बांधी ही कोनी। झोटे बरगी हो रही खा खा के। ओहो हो। हिसाब की खा रहे, नींद कोनी आवे। अच्छा, तो रात ने क्या करेगी? रात ने के बाड़े तोड़ूंगी। तो ईब सो लेगी तो रात ने फिर आठ कोनी? आठ तो मेरा परहेज संख्या है, किते भी अच्छी बात करी। नींद कोनी आओगी? नींद खूब आवा, मन तो दड़ी पक्का खा सूं। अच्छा चल छोड़ इस बात में। हाँ। और सुना, ठीक ठाक से ना? जम्मा ठीक ठाक सूं, और बेरा है तने, जिस तरह ठीक सूं उस तरह। हाँ। ड्रामा गिर रहा है, आडिये चल रहे हैं, इतने वाई बात है, रुड़ कहाँ से जाना? और वो सांस सामड़ जाएंगे, उस दिन भगवान तो प्यारे हो जाए। देख, हाँ। या तो है ना, उस मालिक की देन है। हाँ, मालिक की और गिनती का घाल रख्या है। हाँ। ठीक है। सही बात है। पूरा होगा ना, ना तो सेकंड फालतू ले, हाँ। ना सेकंड कम होने दे, टाइम पर ले जाएगा। ले जाएगा तो के करा थे। और सुनाओ, क्यूकर आ गए? बस मैं तो जा था, हाँ। फिर तो मन्ने लोटी दिख गई। अच्छा। मैं ले, कोनी हो ध्यान भाभी का भी दर्शन कर लिया। मैं बताऊं के यो बटेऊ से ने, इसने क्या है कसूर कोनी, कुआड़ जड़ के सोई थी मैं, अर वो गया होगा बाहर ने बता चौपट छोड़ गया, गाल में सुत्ती भुंडी और लाग दी होगी। मैं तो इब तो लेता ही आया से, कोई बात नहीं। हाँ। और कोई तेरे बाबू और वर्गा ये लिकड़ दे हो तो कितना भुंडी लागू, न्यू सोचा जाने देवर बैठक में सुत्ती है। हाँ, या तो सही। फिर? एक बात बता। हैं? मेरे है ना, हाँ। काल की एक बात समझ तो भारी हो रही है। मैं ल्या दूंगी समझ में तो, ल्याई बतला के कहे। काल है ना, काल बटेऊ मन्ने गोसे ल्याऊंदा देखे। प्रीतम किसी बात करे है? बटेऊ गोसे नहीं तो के बादाम ल्याओगा? नाराज ना हो जिए, मजाक करूँ हूँ। है क्यों तेरी शर्म भाज रही है? बटेऊ गोसे ल्याउण के होया करें। अरे इज्जत करनी सीखो, बटेऊ है वो इस घर का। बेरा हमने बटेऊ से, और बेटी देके और बेटा लिया से, और मेरा बेटा समान से, मैं बटेऊ को समझ दी उसने। और रही गोसे की बात है, आज के नए ले आया से वो, रोजे ले आया से, और चूल्हा काम वो करे बटेऊ मेरे तो। छोरियां ती इतना सूर भी कोनी, बल्कि इसा काम करे वो तो लुगाई ने माफ करे से। अच्छी बात कोनी है तेरी। क्यों? और छोरियां ने भी समझा, हाँ। इज्जत करो उसकी, ठीक से ना? देखो मेरी बात बटेऊ नौकर बना के छोड़ दिया, बटेऊ कड़े रहा वो। नौकर तो के तनख्वाह पा रहा है यो, घर उसका, खेत उसका, बटोड़ा उसका, प्लाट उसका, पता मैं के छाती पे ले जाएंगी, सबकी मुझसे का है। और काम करने की क्या शर्म हो से? काम चाहे बटेऊ करो, चाहे सासू करो, ससुरा करो, आपका करिए है, दूसरा कौन करके आंदा स्याणा? देख भाभी, हाँ। मेरी बात सुन। हाँ। घर का करो छोरी, हाँ। तू, हाँ। बटेऊ करदा अच्छा लागे खेत में काम। मेरी सुन, बटेऊ वो हो से जो छोरी ब्याह के घाल दी और लेण आवे, एक रात डटे। मन्ने घर जमाई रख रख्या है, तो बेटा है मेरा, समझण की कोशिश कर तू, मैं के कहना चाहूँ सूं। अच्छा, हम ही काम करी जाएंगे, इसने क्या तरह क्या है मेरे? बेटा है, मानू हूँ मैं। हाँ। बेटी देखी बेटा लिया जा, हाँ। मान ली मन्ने, हाँ। लेकिन खरा माटी करण खातर कोनी लिया यो। खराब माटी क्या सै, अच्छा नहावै, धोवै, खावै, के कोनी अपने घर में, सब किमे सै, दो दो तो दीणे रहे। अर अच्छा सब क्याहें के ठाठ सै बता, जो मुंह में मांगे वा चीज इसने मिले सै, अर हाथ ही करे सै, और बूझे तो हाथ ही खा सै, आधा काम तो रसोई का भी करे सै, घणा के बूझेगा, सारा सतराई सै इसने। भाभी। हाँ। किसी बात करण लाग रही है? क्यों? खाण का उसने टेम नै, नहाण का उसने टेम नै, ओढ़ण पहरण का उसने टेम नै, कोई गिर का उनका टेम मिलेगा मेरी सुण, आया था ना, जब तक तुळिया सा था, मैं कह फतेहबाज दिखा था, अर आज पेट देख ले काढ रह्या है, सांडे बरगा हो रह्या सै, बिना खाए हो गया के? गोसे तो बटेऊ कने मंगाओ, अर खाण के ऊपर रोणा पड़ रह्या थारे। बटेऊ थोड़ी है वो, बहादुर बना रख्या है इस घर का। हाँ देवर सही कहे, बटेऊ म्हारा एक नंबर का बहादुर सै। स्याणे, मैं बहादुर कोनी कहंदा। तो? बहादुर हो है एक ताकतवर, उसने बहादुर कहा करें। हाँ। मैं न्यू कहूँ, यूपी तै अर ल्याके न गोबर गेरण खातर लगावां ना भी मजदूर, हाँ। उसने बहादुर बोले हैं। तो इसका मतलब ये हरियाणा में लुगाई गोबर गेरे ते बहादुर सैं। क्यों नहीं हालो? तेरे भेजे में एक पड़े ना। हाँ। ठीक है, तू तेरी रामलीला ने तू संभाल, मैं तो चल लिया। मत संभाले राखी तै आया और माथा पचकरण ने बता, मैं तने पीले चावल दे के आई थी, जांदा जांदा जक पड़े कोनी, अर बासण न्यारे देण गया। बता, म्हारे घर का तन्ने मतलब है के बटेऊ गोसे ल्याओ, छोरी ल्याओ, मैं ल्याओ, दे देश का के आग लाग रही सै, सुहाण कोई नहीं डंगे गए। मालिक छुटवाए थे पंडा दिखा के सिराड़ा अड़ते। ठीक है, जमा है। ठीक, के राजी हो रही हूँ। न्यू कोन दिखा ना, काम बन जा ही रहे, ऊपर कर जा। कर लो, कर लो। ठीक, फंस रहा हूँ। हाँ। चाय बना राखी है? जी, चा बना कोन राखी, चा बना दूंगा। तमने न्यू बेरा मैं पोछा मारूं हूँ, चप्पल पैर उठे कोन काढ़े हो चप्पलां ने। पां गंदे हो जाएंगे मेरे, समझ गया ने? जी, यो फर्श गंदा होण लाग रहा, वो कोन दिखदा के तमने? फिर मार ले पोछा। फिर पोछा ही मारूं हूँ। तो मार ले फिर, ले। देख, अड़े ते मार। तानिया जी, मैं हाथ जोड़ के कहूँ, मैं गरीब आदमी सूं, भूखा मरदा आदमी सूं, क्यों सदण लाग रहे हो? मन्ने चक्कर आ जाएगा। अर फिर मैं थारे घर का बटेऊ सूं, नौकर ना सूं। अच्छा, तो तेरी भी इतनी हिम्मत होण लागी, तू मेरे सामने बोले है, हैं? ये बाल्टी का पानी तेरे मुंह पर मारूंगी, सारी चांद खुल जाएगी तेरी, समझ गया ना? जी, काम करण लाग रहा, फिर भी क्यां तै मारण लाग रहे हो? न्यू कर, इब मार पोछा। देख, सही तरियां धुया इब फर्श, समझ गया? तुम क्यों पाणी खिंडाण लाग रहे हो, हैं? जिद मैं काम करण लाग रहा, मेरे हिसाब से करूं, थारे ना पसंद आवे। के कहवे, मन्ने पाणी खिंडाण लाग रही है, पाणी खिंडाऊं? एक तो तेरे गैल लाग के काम करवाण लाग रही सूं, घणा मत बोले। मेरा धोळा छोड़ दे। ए, यो कौन सा तरीका तेरी जीजा तै बात करण का? स्याणी बोले है। तो फिर तू नू मारेगी? देखियो जी, पोछा मारूं तो देखियो, तम चप्पल पहरी आओ, तीन चार चक्कर काट के, और मैंने कह दिया तो क्या दिक्कत होगी, मैं सफाई तो करण लाग रहा था। बेबे, मन्ने इसतै आराम तै नू कही थी, मखा चा बना राखी है, नू ला गरीब आदमी ने सह मन्ना। तो हाथ ठाण का कौन सा तुक सै? मुंह तै बात नहीं कर सकती तू? मुंह तै तो बात करूँ थी। अच्छा, अगर तेरे लोग गैला मैं यो दुर्व्यवहार करूँ तो तन्ने बढ़िया लगेगा? इस आला तो आड़ै आ जा तो बेरा पाट जा, ठीक सै, आपके लोग ने छोड़ हांडे है। घणा आगे मत चाल के देखे, समझ गया ना? चुप हो जाएगा तू? ना, मैं कोन बोलूँ थी। ये तो हाथ लगा दिया है, आइंदा मेरे लोग का हाथ मत लगा दिए, समझ गई? मारना, पीटना, जो करना वो मैं करूंगी, तू नहीं। हाय, जे तन्ने इतनी दया आवे तो तू आड़े क्यों रहवे, अपने सासरे क्यों कोन जाती? क्यों, मेरी मर्जी, तू क्यों पड़ी आड़े? बोले। तो माँ का घर सै। अच्छा, तू न्यारी आसमान में तै उतर रही है, उस पेट में तै मैं लिकड़ रही हूँ, उसमें तै तू लिकड़ रही है, बकवास कर रही है बेफालतू की। तो मैं आड़े अपने खसम ने लेके ना रहती, समझ गई ने? मेरा खसम वो तो रहेगा, ना, ना। हमने जड़ काट रखी है, तू देख अपनी। ना जी, थम ना घुलो ने, थम तो दोनों बाहण हो, अर मैं चले जाऊंगा घर ने। क्यों चले जाओगे आप? जो भी कहूंगी मैं कहूंगी आपने। इनकी इतनी औकात कोन्या। ना जी, ये इस घर के सदस्य हैं, कुछ भी कह सकें। और मैं तो टुकटे रो रहा हूँ और आ रहा हूँ। के रोला मचा रख्या सै? मेरी तो मसां आँख लागी थी। और के राणी गहन मचा रख्या सै? माँ। हाँ? इसने मेरे लोग के ऊपर हाथ ठाया है। ना, ना माँ जी, कोन ठाया ने, ना, कोन ठाया। ना, इसी छोरी कोनी, इस बात क्यों उठावै थी? अर अच्छा काम करण ला रहा, के करै था? पोछा लावै था के? हाँ माँ जी, पोछा मारूं था। फिर उड़ै तै के बात करै बेटा, तू काम करया कर अपणे, काम सै उड़ै करम सै। काम तो करूँ था। हाँ। देखियो तानिया के, के भुंडे पाँव रहे हैं, या पोछा मारूं था, उठा के चक्कर काटै थी। तानिया के भुंडे, तेरे तो भुंडे। तानिया देख ले माँ, इब इसकी इतनी औकात है, मेरे आगे इतना बोले है यो। अच्छा, ये छोरियां के पाँ भुंडे बहुत लागण लागे तने। ठीक है, तो शीशे बरगे सैं ना। छोरियां के पाँ बढ़िया है ना, जिद्दे तू आड़ै आ रहा है और जिद्दे तने रोटी मिले। ना, ना जी, सुथरे हैं, गलती होगी। फिर? ये तो लक्ष्मी है जी। हाँ। जी, गलती होगी मेरे तै। गलती होगी ना, तो काम कर अपणा साइड साइड, अणका मुंह ना लाग्या कर। माँ, आज तो मैंने सुन ली है, आज पाछे मैं सुनूंगी नहीं। हाथ पकड़ के बाहर मारूंगी करीम दे के। ना जी, मैं क्यों सुनाऊंगा? मेरा के हक सै? ठीक है, मेरा तो आड़ै कोई हक ए कोनी बणदा किसे ढाल का। बस दो टाइम की रोटी खाओ अर काम करो। अच्छा, तने जमा ए फोकट का पावै सै के, हैं? माँ! हाँ। तम अपणे कमरे में जाओ दोनों जणी, चलो। काम लग जा, चल। आए, ओ चाटा। आड़ै आला हो रहा माँ, आपकै सर्दी लग जाएगी, आप परै नै चलो। मत परै नै चल जाई, घणा ख्याल ना रखा कर मेरा। मेरी बेटी सै ख्याल रखण नै। तू तेरा ख्याल कर, काम कर। मैं भी तो थारा बटेऊ हूँ, बेटा ही हूँ मैं भी। हाँ, बेटा। हाँ। बटेऊ नहीं, बेटा। हाँ, हाँ, वो है, हाँ। हाँ। ठीक है, इब न्यू बता दो, इब शाम नै के बनाणा है? शाम नै? हाँ। के बनाओगा? के सब्जी बनाऊं थारे खातर? मैं बता दूंगी माँ। हाँ। आप जाओ। ठीक सै, बता। तू कई ढाल की बताओगी, ठीक सै, माँ एक ढाल की दाल बता दे के कढ़ी बना दूं, तू मन्नै बेरा तीन सब्जी बताओगी। डरे क्यों? बेरा कोनी, ठीक है, तू मारेगी मन्नै बेरा है। ईब तो मारे कोनी, ईब जरूर मार दूंगी, बकवास करण लाग रहे हैं। हाँ, बता। मैं तो तेरे प्रति मेरा थोड़ा प्यार उमड़ा था भीतर, और तू इतनी दूर दूर जा, ठीक है तो फिर। प्यार तन्नै भी दिखा दिया और उस साले नै भी दिखा, सारी कुणी फूटी पड़ी, आड़ै लाग्या फर्श पै जाके। हाँ, क्यों, न्यू बता दे, मेरी जान क्यों तन्नै लाठी बीच बिचाळै दे राखी है? लुगाई तो अपणे घर नै चाल, मैं दाब लिया, मैं न्यू कहूँ, इस सांसरा तै आच्छी तो जेल चोखी, मैं उठै कम तै कम रोटी बणी बणाई तो मिल जाए दो टाइम की। और उठै, शांत हो जा। उठै तो 150, शांत हो जा। और उठै तो 150, बस, बस। 150 ग्राम दूध पीते हैं और आड़ै, सुनो। अर मन्नै सूखे टूक तै खाणे पड़ रहे हैं। मेरी भी सुन लेगा। हाँ। डार्लिंग, जान, हाँ। सोना, बेबी। सारे रेत में रुल रहे हैं, के मैं कोन रह रहा ये? हाँ। हाँ। सुणे, मन्नै मेरा काम बता जा, अर तू पाछे चाहे अपणा कित्ते सोई, मन्नै कोई मतलब कोनी, बता दे मन्नै काम। हाँ। ठीक सै, तो कढ़ी बना लिए, चावल बना लिए, रोटी बना लिए, भिंडी की सब्जी बना लिए, रायता बना लिए। ठीक सै। ठीक सै। हाँ, तमनै तैयार मिलेगा, मन्नै तम 2 घंटे टाइम दो, ठीक सै? सबकी थालियां में घल्या पाओगा, रोटी तमनै चोपड़ी ओड़ मिलेगी, कहण दो तो परांठे ताए दूं थारे खातर। कितनी देर में काम करोगे? बस मैं तम खाणे ताईं 2 घंटे मानो, मैं इतना ही सलटा के ना, और मैं तावळा तावळा काम करके। जल्दी आ जाइए कमरे में। ठीक सै जी। आप कमरे का रास्ता भूल गई। रै मेरे साले बिहारियो, हैं, कढ़ी चावल बना दियो, हैं। रै मेरा जी सा करे है, थारा जमा लंगोटे के बीच गेर दूं, थारा दस्त लाग लाग के मर जाओ, तम कौन सा लैटरिन में तो ना लिकड़ो। ठीक है। हाँ, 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 हाँ जी, हाँ, ये बनाऊं, डट जाओ। ए गुंजन, एक तो ये न्यू काट लिया कर बेटी, अर एक कान्ना बाल ही राख्या कर, भुंडी लाग गई। माँ, तू दुआती ना बात ना। दुआती ना, सोना वाली पहर ले, के करेगी उनका? 10,000 की बनी। 10,000 की पतली पतली बनी, तै तो उसका तो रट ला रखी सै। और वो बाहर सै, उननै के करेगी, छाती पर ले जाएगी, पहरया करे। आऊंगी माँ उनते। अच्छा। दिखावटी सौदा पहनना चाहिए आज के टाइम में। ठीक सै, तो तू तड़के जाके सुनार के और कह आइए जिसी भी तन्नै बनवानी सै। और के बनवाऊंगी? हाँ, बनवा ले तेरे मन में। सुथरी भी लागे, ड्यूटी पर जाऊंगी जो। हाँ, सही है तो। हाँ, तो न्यू सै ना, जम्मा नागी बुच्ची को ना करे बेटा। कह्या करे ना माँ। हाँ। नांगी बुच्ची सब तै ऊंची। अच्छा, इसका मतलब ऊंची तो सै तू, वे नागी क्या सै बेटा? सारी चीजें रखी भगवान ने। अशोक। हाय, तेरे ससुर बरगी बोली लागी मन्नै तो। हैं? वो है, वो है। हाँ, चौधरी साहब है। राम राम जी। राम राम, राम राम, आ जाओ। आ गए जी। ठीक सो? हाँ, ठीक सै, बैठ जाओ। हाँ, बैठ गए जी। उरै नै आ जाओ, उरै नै आ जाओ। राम राम बेटा। ठीक सै गुंजन? हाँ। अच्छा बेटा, के बात है, अशोक किन्नै जा रहा है? ओ, आउण नहीं देगा अशोक, अशोक हमने खारा लागे जी। हैं, अशोक ने बेटियां तै प्यारा लागे मन्नै। ना जी। मौसा राम राम। राम राम बेटा। ठीक सो? अच्छा, तू भी आ रही सै के? और? आ रही थी। अच्छा। अशोक तो भ्याणी गया सै आज। अच्छा जी। हाँ। न्यू बोल्या, लत्ते कपड़े लियाऊं अम्मी, मैं चाहिए। इब आगे त्योहार आवै सै, अर लत्ते कपड़्यां बिना भुंडा लागे बालक। ना, बहुत बढ़िया है जी। वो ही ल्या लुई करे म्हारे तो। घर में जो किमे चीज ल्याणी हो, सुई ते लेकर मूसल ताईं वो ही ल्यावै सै म्हारे तो। और करणिया भी कौन सै? अच्छी बात है जी। हाँ। मैं तो न्यू कहूँ था जी, कई दिन हो लिए, बालकां ने भी याद ना करया, मान ले मैं जा आऊं। ले बेटा। ना, वो तो ठीक करया, आगे मिल लियोगे, फेट लियोगे, बढ़िया है या तो। न्यू ए आया था जी, वो मिल जाए तो मखा। अशोक? हाँ जी। वो तो वहाँ हो जाएगी, वो गया ही से घंटा को होया है, उस गए। अच्छा जी, वो मेरा बेटा स्याणा बहुत सै। स्याणा बताओ, मैंने वो लाखां में एक बेटा के जाम्या था, हीरा जाम्या है, थारे ते भी समझदार। बस चौधरी साहब, हाँ। भगवान की माया सै। हाँ, सही बात सै। औलाद का ही धन होया करे इंसान तो। हाँ, औलाद का। फिर बाबू आणा क्यूकर होया आपका? तो आप बता के भी ना आए। ए बेटा, के बताऊं था, मैं के फोन फान रखूं सूं। हाँ, सही। मैं तो न्यू था, मखा चल बालकां ने कई दिन हो लिए, फेट आऊं मैं जाके। ना, बहुत अच्छा, दिन घड़ी दिन भाग, आंदे जांदे रहा करो, अर आणा जाणा बणा रख्या है जी। आए बेटा, एक आधी बार चक्कर तो मार लिया करो। कती मैं तो एकला छोड़ दिया था आपने। ना ना बाबू, बस इब आण में ही थे। के करे, मजबूरी सै, तमने बेरा ए सै। एक जवाक दे दे यार भगवान, तो क्यां ने ये दिन देखणे पड़ैं चौधरी साहब। हैं, बाहणां ने भाई हो जा रे, अर मन्ने सहारा हो जा रे। मैं मौसा खातर चाय बणा ली। बणा ले बेटी। या चौधरणी है कि अपणे बस की बात सै, ये तो भगवान की माया सै। बस। और यो भी थारा बेटा ए सै। बेटा के सै, बेर तो क्या है कि याद कोनी आण दे, बेटा की आण दे, इनको पोत्यां की आण दे। मैंने कुछ आगे आगे माँ, माँ, माँ करता रही जा। थोड़ी सी देर परे चल्या जाओ, मेरा तो जी कोनी लागे चौधरी साहब। न्यू सै जी, म्हारा तो ये पैदा होणा था, सौंप तो आप तै ही दिया हमने। हाँ, सही बात है, वा कर्मां की लेख सै। बाबू, मैं न्यू कहूँ थी, आ तो जावां, पर आपने बेरा तो है, ये मेरी पोस्टिंग आड़े आ रही है, एक पैर ड्यूटी पे है, एक पैर घरां, ना ढंग से चैन तै रोटी खा पाती और ना रेस्ट कर पाती। इब धोरे के धोरे थोड़ा इसे का लार सा हो रहा है, और तो किमे ना। ठीक सै बेटा, मन्ने के एतराज सै? हाँ, सही बात है, एतराज हो तो कर लो ही कोनी यार। ना, न्यू है जी। अरे ना, काहे सै जी, सब ठीक बात है जी। और नौकरी करे है, न्यू तो है कोनी घर में खाली बैठी है। और उनकी टेंशन मत ना लो आप, उनने तो मर्जी का खाणा और तो और माँ ने 1 किलो तो दूध बंधवा रख्या है, देसी घी रोटियां में धर के न्यू तरती कती, उसका तो जाण ने भी जी ना करता। और मर्जी तै घूम आवे फिर आवे है, जिसा उसका जी कर रहा है ना खाण ने, वो ही माँ ल्या के दे दे। इब आप बताओ, क्यूकर आवैगा वो? इतनी मौज होया बात बेटा, बाबू ने क्यों याद करेगा वो? या बात बताओ ना मन्ने। चौधरी साहब, के दूसरा थोड़ा ए सै, बेड पर बैठे बैठे ने पाणी मिले सै, ऑर्डर चाले उसके तो। ठीक कहो जी, किस्मत बढ़िया लिखवा के ल्या रहे हैं। हाँ, सही बात सै, दो घरां में एक सै। और नहीं तो है। बाबू, ठीक तो मोटा हो रहा है। और बेटा, जब पतला था दे ले। इतनी सेवा होगी तो मोटा तो होएगा बेटा। मोटा तो होगा। या बात तो बणे वाली सै। और पहले दे ले धोळा था, खून ए कोन था, अरे जम्मा लीला चम हो रहा है। न्यू था जी, वो आ जाए ना, तो मैं मिल के चला जाऊँ। हाँ, मिल के? हाँ जी। मैं घाल दूंगी ना, गुंजन आ जाएगी और अशोक आ जाएगा। मन्ने आपकी दुकान करवाण जाणा सै। ये छोरी सै घरां, फिर तम एकले शर्माओगे आड़े। ना जी, बालकां धोरै भी मेरा के काम। हाँ, और जित्ते तो। बाजार जावड़ेगा, के बेरा किस टाइम ताईं हाँ, आओगा। वहाँ बहनी तो दूर भी पड़े सै। हाँ, फिर सामान भी आप ले आओगा, न्यू कहता माँ कुर्ते ले आऊंगा, जूते ले आऊंगा, एक घड़ी घाड़ी कहता था, घड़ी ले आऊंगा, एक चैन घड़वाणी कर रखी सै। वो सुनार बाहर ला देगा तो के बेरा कितना टाइम लाग जाए। चैन की क्या जरूरत थी जी? ठीक सै, सुथरा लागे, ओढ़्या पहरया। हैं? ठीक सै चौधरी। और मन्ने तो क्या घाटा अपणे, न्यू बताओ। थारे ताईं सौंप राख्या जी, डाल राखो, डाल थारी मर्जी। ना, राखण ने खूब, अच्छी बात करो तम, या बात क्यूकर कही? क्या डाल राखो, क्यूकर राखां? ना जी, हाँ। वो है ना, मेरा बेटा 16वां घणा है। हाँ, मैं न्यू कहूँ सूं जम्मा है, न्यू मुंह में जबान कोनी। सारे सराहवैं सैं, गाम में दे ले न्यू कहेंगे, ले भाई बेटा के है, जम्मा ए जोर का आ गया, तेरे तो किस्मत जागी दे, पेट का तेरा कोनी होया, फिर यो जो जम्मा सही सै बोल्या। चलो चौधरी, फिर तो आप भी जाओ। हाँ, मैं जाऊंगी। मेरी भी बस चली जाएगी फिर। चाय पी लो, चलो, उड़ै बैठक में बैठो। चलो जी, और चाय मैं चाय ले आऊँ सूं आज। ठीक है जी। और के। चलो बैठक में मैं ले आऊँ चाय। सारे बर्तन धो दिए मैंने, चाय चुई गई। गुंजन है, तानिया, ये कहाँ गया? गया? गया। जम्मा चमका दूध जम के बैठ गया, न्यू ल्या, मिल के जाऊंगा मेरे बेटे ते। माई पाटा का भांडा आयो। ए माँ, मन्ने तो एक ए बात की टेंशन थी। के? मैं कदे आज उसने काम करता ना देख ले, और फिर फ्री का देख लेगा। अरे आ जाए, फिर के कराएं? अगर जै उसने अपनी आंख्यां तै देख ले काम करता, हाँ। फिर तो माँ फ्री का नौकर घर तै चल्या जावे। और देख के राजी होया सै, देख, फुल्या ए कोनी समाया तेरा सुसरा तो। घणे सा घणा सराहण लग गया। बोला, मेरा बेटा के सै, हीरा सै। फिर पोचे मन्ने भी खूब लाए। मन्ने भी कितने फोए लगाए माँ, देखे नी? सही लाए तन्ने भी। तेरा छोरा तो ठाडा हो रहा खा पी के। ठाडा, और माँ बोली, बेड के ऊपर पानी मांगे सै, उधर चालने तेरे बेटे के तो। हाँ, न्यू कहा, फिर बोले, याद क्यों करे था? सही। तन्ने तो याद कर लिया यार, तो वो म्हारे धोरै कड़े डटे था। हाँ। वो मन्ने बेरा सै। के बात सै वा? एक बात है माँ। हाँ। तेरे जिसे दिमाग की शातिर लुगाई मन्ने तो देखी नहीं। आज जो तन्ने बुड्ढा चलाया है ना, मान गई माँ। ए गुंजन, तन्ने न्यू भी बेरा नै, दबेड़ा आदमी नै कोई फायदा भी ठा जाया करे सै। माँ। एक बार तो मैं जम्मा दब गई थी, मखा ओ काबू कोनी आओ, कहूँ तो कहूँ के, फिर मैंने को लाइन सी जोड़ दी तन्ने, सही बात लिकड़ी गई। माँ। हाँ। वा बात तो ठीक सै, मन्ने तो न्यू लागे, हाँ। तो बाबू ने भी न्यू चलाती होगी। बाबू तो चाल चूल गया, बाबू के चाल रहा था? हाँ, बाबू के चाल रहा था, ये तो न्यू बता तू। यो तो न्यू ला ले दो घड़ी आया था, बाबू ने तो 36 घंटे उरे रहना। बाबू तो घणा हाई फाई आदमी। अरे, इन्हें तो कति दूध के फोए से मारे हैं। हाँ। और के करती मैं? हाय। काबू में जब आया है। न्यू लगा, अक्कल तै काम लिया है। अक्कल की होशियारी किसे किसे में हो बेटी। और जो कि मेरी माँ में। हाँ। और मेरे। दूध का असर सै। मेरे दूध का असर सै। सही है माँ। हाँ। इसने तो निप्पल पी है सत्यानाशण ने। ठीक सै, मैं दूध नहीं काम कर ली, मैं तम बतलाऊं। हो। ठीक हो गया, बच गई। हाँ, तो खूब बचे, भगवान इसी तरह बचा दिया। और एकदम तै आके खड़ा हो गया है। या भी चोखा, वो एक तिलकण राही में मिल जाए तो फिर के हुआ रहे। कर ले काम ही। ठीक सै, मैं लाग गई। कर ले, कर ले। ओ, इसा लगे है जणू चौधरी हो यो। ठीक सै। अरे छोरा मौज कर रहा है। चौधरी साहब, राम राम। राम राम चौधरी साहब, राम राम। और ठीक सो? मौज सै कती, आप सुनाओ। बढ़िया जी, आनंद मंगल हो रहा है, थारी बताओ। बस हो रहा है जी गुजारा। तो किस तरह चक्कर मार दिया था? बस छोरे ने संभालण आया था। अच्छा। हाँ, थारे जमाई ने। थारे हवाले कर राख्या हमने तो। हाँ, कर राख्या जी, या बात तो मानांगे। वो पाया भी कोनी, भ्याणी बाजार में जा रहा है कपड़े लेण, अपने लत्ते लेण में। अच्छा, कपड़े ल्यावण जा रहा है के? हाँ। हाँ। तो न्यू बोली चौधरण बोली मौज में सै खूब, आड़े तो सबकी बेड पे मिला उसने। और गुंजन की आड़े ड्यूटी सै, ये मनो चो ठीक सै, इसके बेचारी के बेटा कोनी। अर जमाई भी बेटे बराबर होया करे, तो आड़े भी किस बात की कमी है? भगवान की दया तै मौज सै। ना, कमी कोई कोनी, क्यों छोरी कमान लाग रही, अर ऊं भी खांदा पींदा घर सै, इसी बात तो सही कोनी। सिर्फ कमी है तो एक छोरे की कमी है, वा बटेऊ ने पूरी कर राखी है। ठीक बात सै। अर ऊं भी मौज सै आड़े सब चीजां की। मेरे बेटे ने के चिंता है? अच्छा खाओ पियो टाइम पे, अच्छा नहाओ धो सै, अपना बढ़िया हो रहा है। हाँ जी, मौज आली बात माननी थारी। क्यों, इसी इसी मौज तो किसे किसे बटेऊ ने मिला है। हाँ चौधरी साहब, या बात तो बढ़िया कही। बेमाता ने भाग बढ़िया लिख राखे हैं इसके, जद आड़े मौज कर रहा सै। हाँ, कर्म का तो खेल होए है, जो कर्म में लिखा जा है वो ही भोगना पड़े है। तो ठीक सै चौधरी साहब, मैं चालूं, मेरी बस का टाइम हो रहा है। किसी बात करण लाग रहे हो? घर ने चालो, चाह पानी पियो। चाह पानी थारी अर उनकी अलग अलग थोड़ी सै। इब चौधरी ने चाह, बिस्कुट और भुजिया और बेरा ना के के खुआ के जब भेजा, मतलब रोटियां ही कह थी, मैं नाट गया, ना जी रोटी खाई चाल तो एक बस जा मेरा गाम में, फिर दिक्कत हो जाएगी तमने बेरा सै। और वो चौधरी ने बोली, मन्ने किते कान जाना सै। न्यू तो मेरी भाभी और दोनों छोरी लायक सै, बढ़िया है, इज्जत करें आवणिये की। ना जी, चौधरी एक नंबर की तैयारी सै। देखो बढ़िया, इतने बढ़िया विचार सैं उस लुगाई के, मैं के कहूँ आपने बस। अच्छा, न्यू करो। के? नंबर दो थारा। हाँ, नंबर जो है मेरे पास है कोनी। एक वो अपने वो पड़ोसी का हाँ, दे दो। भतीजा सै, हाँ। उसका ले ल्यो। न्यू है। हाँ। राजी खुशी की बात। हाँ, हाँ, बहुत बढ़िया सै। कई दिन हो जा है ना, हाँ। जिद मेरे कालजा उठ जाए थारे खातिर। ओहो हो, बहुत बढ़िया बात सै। याद तो मैं भी घणा राखूं, लेकिन मन्ने करने कोनी आवे। नंबर बताओ। मेरा 9255 है। हाँ जी, 9255 है। 490। 490। 648। 648। हाँ, यो सै छोरे का। हाँ। और उसका नाम है मंजीत। मंजीत। हाँ, उनका भाई मंजीत मैं बोलूँ सूं, मतलब कह दियो, थारा नाम बता दियो। थारा भतीजा है के? हाँ, मैं न्यू कह दूंगा, तेरा मौसा बोलूँ हूँ। हाँ, वो तमने तो घर तेरे ताऊ तै बात करवा दे। हाँ, न्यू कह दियो, तेरे ताऊ राजवीर तै बात करवा दे। ठीक। ठीक, वो करवा दे। घंटी मार दूंगा एक बार। हाँ, घंटी मार दो एक बार, ठीक सै ना? हाँ, घंटी गई जी। गई ना? हाँ, ठीक सै जी। अच्छा, तो फिर अच्छा, ना, ना, कोई बात नहीं। बताओ, और क्या सेवा करूँ? ओहो। आड़े मेरा छोरा ब्याह राख्या है, अर घर जिसा काम हो रहा है इब तो। जो जरूरत होए तो मैं आपे पी लूँ चाल के। के बात होगी? छोरा ब्याह राख्या है ना, जिद्दे तो चाह पाणी की बूझां हां, नहीं तो आड़े देश टप्पा है, उरे। बात तो सारी सही जायज सै, लेकिन करूँ के, वो बस लिकड़ जाएगी, फिर मुश्किल हो जाएगी। लेट होण लाग रहे हो, हाँ। चलो फिर, हैं? ठीक है जी। आगे सीक छोड़ दूं के थमने? चलो, ना, ना, कोई ना, छोड़ के आऊंगा। चलो जी, थारी मर्जी है। मेरे रिश्तेदार, सारी पूली इकट्ठी करे आज तो, हैं? और के, तो दो दो टा सारा काम था, म्हारी देखी ना सारी वा। ठीक है, 10 ए पूली थी, एक बार लगा दी गोली। ठीक है, पेंडा छुट्या। ठिकाणा आ गया तेरा। हाँ, दे पूला आज तो सारी। ठीक जी लकड़ा। 15-15 एकदम ठावै था। 15-15 पूली। मैं सोचा तावळा पेंडा छुटा। क्यों, घर आला धंधा भी तो फूकणा है के? ना, ठीक करया, न्यू कहा करें, आपने करणा वो किसी बाट सै। और के? चाली बाट कटेगी। अरे न्यू कहा करें, जो काम कर दे ना, वो गेल न बण्या करे। गेल न बणे। हाँ, मैं तो रात नै वहाँ ताईं भी लाग्या रहूँ, मैं कहूँ सवेरे पड़्या पावैगा। एक बात तो सै रिश्तेदार। हाँ। तन्नै देख के ना, अर मेरा जी दुख बहुत पावै सै। ले, काम मैं करूँ, जी दुख थारा क्यां तै पावै है? अरे पावै सै बटेऊ, न्यू सुसराड़ में बटेऊ दुखी होंदा देख्या कोनी जा। ओए बात कोनी के, जो कर्मां में लिख राखी वा बणेगी। दुखी तो मैं भी घणा ए सूं, फिर के बणे? एक बात सै ना, मन्नै भी थारले साले परेशान करया करदी। फिर? फिर के, दवाई लाई एक दिन। दवाई कौन सी? ले ले अपणे साथी, आ जा कोई। कौन सी दवाई है इसी? मर्दां आली। ओ हो, मेडिकल में मर्दां आली लुगाइयां कौन सी दवा, बुखार बुखार हो जाए जी, कोई ले ले। अरे बटेऊ, मेडिकल में नहीं। तो? मेरे साथ ठेके मिले सै। ना, रिश्तेदार हैं या, मेरे कन ये गलत काम कोनी करे जा। गलत काम कोनी, काम सही सै। न्यू कहा करें, जो काम पिछड़ जाए ना, उसने सुधारण खातर बहुत बढ़िया हो सै। हाँ, हाँ, वा थारली ताई और वा, क्या नाम ले, थारली बेबे दे ही बता दे, मन्नै बेरा है। सांझी तो पिए पाछै तो बेरा कोनी लागे, सवेरे दे इस तरह उठूंगा जन तो जापाली उठी है, हाँ। सारी पाधरी हो जाएंगी, मैं बतावणी तो नहीं चाहिए, लागत म्हारी भाण सै। मन्नै पी की ना, दो आलोथ धरोगा ना, हाँ। आपे पाधरी हो जाएगी। मैं बताऊं रिश्तेदार, या अच्छी बात कोनी ना, ये गलत शिक्षा मैं को लेवण ना। हाँ, हाँ। ना लेवै ना। हाँ। तो न्यू कहा करे, ऊँट तो बहन चो लदण का ए बण्या सै। ठीक सै, मैं लदे लूंगा। हाँ, शिक्षा इसी देगा और सुसराड़ में बेइज्जती करवाओगा। हाँ। अरे बेइज्जती के लागत थी इसमें? और के, मेरा साला यो पिलाण स्टार्ट होंदा है, कोनी ठीक सै, मत करना, बुझा दिया तन्नै। हाँ, नहीं तो मेरा कोनी कड़ा पटका है। खेत में ठेठ ताईं धर के ले आया, सुनो, स्टार्ट कोनी होंदा। फिर थारा बटेऊ सूं। हाँ। बटेऊ सै, बटेऊ सै जिद मोल लेगा, एक तो हिसाब सिर की बात बताऊं ला रहा हूँ। ओहो, ईब के किराया लेगा? ठीक है। किराया कोन ल्यूं, ज्ञान की बात बताऊं सूं, जो मानना है ना, एक काम करिए, अपणे कन आके देखिए कोई शाम नै। आ जा ले शाम नै के। एक दिन आइए रोटी खाए पहले, ठीक सै ना? हाँ, के घोड़े पिलाणे का तू? जा, नहीं तो अब मेरी ताई खाल तार लेगी। हाँ, और थोड़े बेकार सैं ये तो। ठीक है, इसी इसी शिक्षा दे हैं। ठीक है, घूंट मारूंगा, न्यू करूंगा। अरे वाह, वाह, घूंट मारे, काम तो करया बणेगा। देख क्यूकर जा है इबे, पुंजड़ ने ठाई। किसा रोला हो रहा है? हैं? रोला? हाँ, बटेऊ के लिए पाओगा ये रोला। अर आज तो बटेऊ नै जेळ में तै कढ़वाए द्यूं हूँ। घणे दिन हो गए ना, छाती फूक दी आनी इसकी। हेलो। हेलो। हाँ बेटा, एक बार तेरे ताऊ तै बात करवा, राजवीर तै। करवाऊँ हूँ, याड़े बैठा है। अच्छा, करवा। लेता हूँ। किसका फोन है? अच्छा, हाँ जी, कौन है? प्रीतम बोल रहा हूँ जी मैं। राम राम जी चौधरी साहब। राम राम जी, राम राम। और सुनाओ। और के सुनावां? तमने तो याद कर ही लिया मैं। सुनो, सुनावण नै किमी कोनी बच्या। के बात साहब? अगर जे बटेऊ नै, थारा छोरे नै बचा सको तो बचा लो, वा गऊ हाथ में क्यों दे दी थमने? मैं समझा नहीं आपकी बात का। समझणा पाछे देख लियो, समझा बूझी पाछे कर लियो, थम झटके तै आ जाओ। नू देखो, मेरा कालजा बैठ गया, जो बात है वा बताओ मन्ने। काल परसों तो आया हूँ मैं थारे धोरे, तो इतनी देर में के बात होगी? बात या है, और थम अपनी आँख्यां तै देख लो, थारा पेटा भर जाएगा। ठीक सै जी, इबे आया मैं। आ जाओ। हाँ, ठीक सै जी, तावले आइयो। हो ले। किमे घणा ढीला नी चालण लाग्या तू? ना माँ जी रे। इन बर्तनां छोड़, चल आगे ने। के काम करी थी मन्ने तेरे तै? 10 घंटे हो गए रुक्के मारते मारते। एक कप चाय बना ले, चाय बना ले, सर में भड़क कर रखी है। मन्ने कोन्या सुण्या ने तो। बहरा हो रहा तू, मशीन ठुकवा ले कानां में। देखी मैंने। के कर दिया तू इसा? देख, बोलता हो तो उरे नै मर ले। मेरे क्यों मारे सै? तू बरगा दा बैठ जा ने। बैठना भी कोनी आवे बड़ा। इन्हें जचा दो नहीं दिन। मन्ने भतेरा प्यार दिखा लिया अर भतेरा सूधी बन कर रह ली। बना दूंगा मैं। इब तो असली रूप देखणा लगा काली आला। ना। तो फिर? के बना देगा न्यू बूझ? के बनाओगा? माँ, चा बना दूंगा। के कह तू? चा बना दूंगा। नहीं, थोड़ी देर पहले तने कुछ बात कही, सुनी ही कोनी दी, वो दोबारा बोलिए। मन्ने तो न्यू कही थी, मैं बना दूंगा सारे की चा। और की? म्हारी चा क्यों बनावे है? पानी गेर के ने दूध गेर। ये दिखे चप्पे। हाथ नहीं ठाए ना सही। अक हाथ ठाणा मजबूर करे तू। मैं क्यां तै मजबूर कर रहा हूँ तमने? ठीक, तम ए मन्ने मजबूर कर रहे हो। ठीक, मैं तो अपना टेम काटू हूँ। न्यू टाइम काट्या करे। ए बेबे, यो आंच में किमे गेर के आया सै? अरे दासू, ठीक करे, सच्ची बता के करे है? मैं क्या लग रही हूँ? मैं किमे कोन्या करे, पड़ोस। किमे क्यों कोन्या करे? किसने गेरी उसमें मिर्च? इस बिना कौन गेरा था बेटी? इसने गेरी है मिर्च। मैं न्यू बोली आग बाल दे, थोड़ा ताता पानी कर दे। अरे ओ लोग, निर्भाग, तने मेरे सीने पे वार करना था, पीठ पीछे नहीं। अरे मुंह पे कह दे कि मन्ने ना आड़े रहना, ना मन्ने पसंद, हम तने तेरे घरां भेज देंगे, पर तने मिर्च क्यों गेरी? मन्ने कोन्या गेरी जी, वो डंगा गेरा था, उसमें होगी कोई मिर्च, और नाम तो मेरा लागना है। या चप्पल तेरे मुंह में दे दूंगी, अगर तने सच्चाई नहीं बताई तो। चप्पल तक किमे कोनी, आग की अंगारी लेके ने और ऊपर मिर्च गेर के ना नासा ला दे। ना माँ। किमे ऊपरी सोपरी वाले कड़े आओगी बाहर ने। ना, मेरे के मैं जिस तरह तने नासा में चढ़ा रखे, ले तेरे दूंगा उसने। मैं छेती क्यों लागूंगा? अगली ओढ़ लेगी। क्यों गेरी तने मिर्च? मन्ने कोन्या गेरी ना। हैं? क्यों सताण लाग रहा है? हमने गलती कर दी आड़े राख के ने। तेरे तो दो टाइम की रोटी देने लग रहा है। अरे ये कपड़े, तन्ने बेरा है, कदे कमा के देखे तने रुपया किस कमा जाया करे, कितनी मेहनत लाग है। क्यों जी डांस है? वाह जी वाह। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। पूरा, पूरा। ऊपरी है जी। ऊपरी तो मेरा बाकी हम ऊपरी है। बाबू। ऊपरी तो काया उस दिन हो गई थी। मिर्चे दो मणि देख। रो ना, मैं आ गया। इसमें भूतनी बड़ रही है, चप्पल मार के बता। तू चुप रह, मैंने बेरा पाट लिया इसमें किसी ओपरी है। अरे बताओ इस आदमी का, जिसने मेरे धोरे फोन कर दिया, ना तो मैंने बेरा ही कोनी पाटे, जो तुम इस गेली कर रहे थे। बाबू, आप किमे गलत ले गए, इनका भूतनी बड़ रही थी, चप्पल मार के वहां तारा थे। हाँ। आपके दिमाग में तो कोई और ही फितूर चल रहा है। अरे, वो के इसकी शक्ल दिखती कोनी, हमने क्यूकर कड़ना रहा हो? शाम में बर्फी खा के चुराहे पे चला गया। हाँ। तो हनुमान चालीसा सुना के इसकी भूतनी काढ़ा थे। क्या तो झूठ बोल रहा है ये, थारे पर थारे तू कौन टाइम हाँ। जरूरत कोनी। ये मेरे समझ में आई है, भगवान ने थारे तो बेटा क्यों कोनी दिया? अरे इतने अत्याचार, अरे ये तेरा जन्म हो तो कोनी था, लेकिन नू तो था, तू इसकी सासू माँ तो थी, और सासू माँ जमाई पे इतने अत्याचार। के कर दिया थी? सारी बात बेरा पाट लिया मैंने, सफाई देने की जरूरत कोनी। और मैं उस दिन आया था ना, उस दिन भी तन्ने किते कान मुकान कोनी जाना था, तन्ने बहाना ला के टरका दिया ताकि मेरे बेटे का मन्ने बेरा नहीं पाट जाए, तन्ने किस हालत में राख रखा है। क्यों प्रीतम, यह बात थी ना? मैंने थारे ताई बताई कोनी थी। मैं किते कान में कोनी जाना था उसने। यो हमने न्यू बेरा पाट गया, घर का भेदी लंका ढावे। घर का भेदी लंका नहीं ढावे, घर का भेदी लंका बसावे। खड़ा बसाइए ना। हाँ। मैंने गलत कोनी करया। और बेटा सुन मेरी बात। फंस रही थी, ये काढ़ी है, जेल हो रही इसकी। कोई बात नहीं। आए गुंजन, बेटा, इस गेली तन्ने सात फेरे ले रखे थे। ये कम से कम नू धर्मपत्नी, किसने कहा करे धर्मपत्नी, ए? जो अपने पति के दुख सुख में दिन रात उसकी सेवा करे, उसके पैरां दूध पीवे, वह धर्मपत्नी कुहाया करे। और तू इस गेली तेरी माँ गेली मिलगी, और ये गाड़े बैठी देख, सुरपणखा बरगी मुंह वाली, हैं? मैं के कहूँ इस तागे? तो और बाबू मैं के करती? कमाता धमाता ना, नंगा होकर बैठे रह करना है, नंगड़ की देखा। फिर इसका मतलब इस पर जुल्म करोगे, पोचे मरवाओगे, गोबर गिरवाओगे? चौधरी साहब, के समझावे यार, किसने समझावे? इसकी माँ ने कोनी बेरा धर्मपत्नी के हो है? चौधरी, मेरा बेटा घर ने मेरे और तेरी बेटी तेरे घर ने। जो ब्याह गया तो ठीक सै, ना न्यूए टाइम काट लेंगे हम। आजा बेटा, चल। ठीक है। बाबू, छोरे की इज्जत बचा लो। या, ना, ना जी, या सुसराड़ कोनी, या जेल है, मैं क्या कहती तू? ऑर्डर तो इन सब की मैं देवा उनने। देख, देखिए, ये ढाल तो कोई नौकर ने भी कोनी रखे, उसने भी बेचारे ने टाइम पर टुकड़ा दे के, इज्जत ते कपड़े दे के रखे सैं। हाँ बेटा, कितने कुर्ते जोड़ी तेरे? हाँ, कौन तेरे? पायां पहरने चप्पल भी कोनी दे रखी थमने। और तो पहले कौन का चप्पल, चप्पल खान में दे रखी थी, पहरण में कोनी दे रखी। और मैं तो सबसे निकम्मी गुंजन ने समझूं सूं, दूसरे तो दूसरे हो हैं, इसके दर्द होना था, इसका दर्द कोनी तो ठीक सै, कोई बात नहीं। ना, ना बाबू। हाँ। चल बाबू। चल बेटा। सत्ती ले जा, मेरे तो भाड़ा कोन था, मैं आ जा। आ जा बेटा, तू चिंता क्यों करे है? आप मुझे छोड़ दो। मरे ना हूँ मैं। आ जा। बाबू, गलती होगी मेरे से। बेटा, मैं गलती मैं तो ना माने, जिस गेल तमने जुल्म करे ना, उसने मना लो, उसने गलती मान लो। हाँ, क्यों माफ करनी है? मैं माफ करनी है कोनी, इतना बड़ा करण कोनी, मैं माफ करनी ना, मैं तेरे पैरां ने कोनी छोड़ूं, छोड़ो। पां पकड़ के आड़े रखे, मेरे को कोनी होगा। ना, मैं गेला चलूंगी, मैं गेला चलूंगी। जो मेरी गलती है, माफ कर दे। सोच लिए इसकी बात मानण ते पहले। जो इतनी रे रे माटी कर सके ना, वो आगे फिर अंतर के लिए के कर सके है? ना, ना बाबू, मेरे सब समझ में आ गए। इसने अपने ते दूर जाता देख कर मेरे पैरां नीचे ते धरती लिकड़ गई। इब तो मेरा यो ही भगवान बाबू, और इसी गलती मैं दोबारा कोन्या करूँ। इब तो जो यो कहेगा ना, मैं वो करूँगी। घर का सारा काम, नौकरी भी, सब कुछ। पर इसने मेरे ते दूर ना करे बाबू। चौधरी साहब, के भरोसा करो हो, खत्म सै ये तो, किसने कहण लाग रहे हो? और जो आदमी अपने जमाई के ऊपर इतना अत्याचार कर सके है, आगे छोड़ दिया ना तो जी ते मारेंगे इसने, और बिना बेटे का हो जाओगे। बेटा, चल, बहुत हो ली। देख, इब भी इस घर में रहेगा ने? ना बाबू, मैं कोनी रहूं आड़े। एक बार फिर सोच ले। सोच लिया। बाबू, मैं कहण लाग रही हूँ ना, मैं बिना बहू के रह लूंगा। मैं नहीं रह सकती ना तेरे बिना बाबू। तू तेरे घर ने राजी है और मैं मेरे घर ने राजी। क्यूकर राजी? सात फेरे लेके आई हूँ मैं, नू सात को ना छोड़ूं। फिर ठीक है, जितना मन्ने तो धंधा पोक्या, जो उठे इतना काम कर ले तू, क्या ना नौबत आओ जितनी। आ जान के बात मानण लाग रही। बाबू, मैं कोनी जाण दूं इसने। चौधरी साहब। चाहे मन्ने गेला लेके चलो। पहले आड़े नहीं था ये तेरे धोरे, हैं? या नौबत आवे ही कोनी। हमने घर ना रखे था उधर। मेरी भी आत्मा ठंडी रहे। एक बाप ते बूझ के देखो, उसके दिल पर के बीत रही है। चौधरी साहब, कोई बात कोनी, इसका पश्चाताप सै अपनी गलतियां का, इसने माफ कर दो और फिर थारे घर की इज्जत सै यार। एक बात तेरी मान ल्यूं मैं, लेकिन आड़े कोनी रहने दूं, अपने घर ने चालो। घर ने ले नौकरी बेशक छोड़ दिए बेटा, हमने जरूरत कोनी। बेशक चल बेटा, चल अपने घर ने, बैग ठाओ और चालो। इन्हें रहण दो माँ बेटियां ने एकली, एकली रहण जोगी ही। ए बेटी, के सोची थी, के बन गई? अर गुंजन देखण 1 मिनट में बदल गई। बदल गई माँ। या के सोच के आई थी, के सोची इसने? अर हम भूंडे बन गए। अर आप न्यू कहा करदी, तम ना कहो मेरा पति सै। यो भी कोई चाले खेले अपने सेती, बुराई का भांडा अपने सिर फूट गया बेटी। जब तू कहवै थी ना कि बीच में बोले री ना छुड़वा ले, नुए कोना बोलूं थी मैं बीच में।